संगवारी हो, अभी हमन धनेश के आराधना मूवी देख के वापस निकलत हन और ये मूवी में अपन आवाज दे हे बबीता गोटी जी, ओकर से हमन थोड़े से बातचीत करबो, वीडियो में बने रहू। हमर दर्शक मन ला आप मन अपन मुख से थोड़ा से जानकारी और परिचय दे देव आपके। मोर नाम बबीता गोटी हरे। मैं चौगेल भानुप्रतापपुर से हरूँ। और ये गाना में, मतलब ये मूवी में मैं हर पांच ठन गाना में मोर आवाज दे हूँ, जो कि ठीक लगे। आप मन ला कैसे टाइप से मौका मिलिस हे ये पिक्चर में गाना गाए के? ये मौका हा तो हमन हा दूसर गाना बर रिकॉर्डिंग बर गए रहे हन। हाँ। तो वहाँ से कोई सर रहिस हे तेहा रिकॉर्ड करके प्रणव झा के पास भेजे रहिस हे। तो वहाँ से सुन के मोर पास आ रहिस हे, मोला ऑफर मिले रहिस हे गाना बर। अच्छा, तो ये गाना में लगभग लगभग के ठन गाना गा हो आप? ये मूवी में मैं हा पांच ठो गाना गा हूँ। हाँ, पांच ठन गाना में आवाज दे हूँ मैं हा। लेकिन यूट्यूब में के ठन, दो या तीन ठन रिलीज? यूट्यूब में अभी दो ही ठन हा डले हे, बाकी तीन ठन हा मूवी में हवे। तो संगवारी हो, आप मन हा धनेश के आराधना पिक्चर देखे ला आथो ते वो मूवी के अंदर में गाना है, ओला पब्लिकली यूट्यूब में सुने नहीं मिले, लेकिन आप मन हा पिक्चर देखे ला आहू, उहाँ बिल्कुल आप मन ला सुने मिली और हमन देखेन, बहुत ही अच्छा लगिस हे। तो पब्लिक मन ला का कहना चाहत हो? का कहना है? आवो और देखो सब झन ला, मूवी अच्छा हवे और काम भी अच्छा करे हैं सभी झन मन, मतलब सब झन अच्छा काम करे हैं। और ये मतलब दर्शक मन बर एक तरह से मतलब सीखे बर भी है, बहुत सारा इसमें मूवी में सीखे बर भी सूचना दिए गए हैं हमर यंग जनरेशन मन बर। तो आओ और देखो, मूवी अच्छा है और अपन अपन मतलब कैसे लगथे ओकर कमेंट में बताओ आप मन। ठीक। बहुत बहुत धन्यवाद। जी जी। तो दोस्तों, आप लोग भी आ सकते हैं धनेश के आराधना मूवी देखने के लिए। छत्तीसगढ़ी पिक्चर है और इसमें छत्तीसगढ़ के जितने भी क्रिएटर हैं, जैसे कि कबीर है, पूनम है और जिसे आप लोग देखते हैं रोज, उन सब ने इस पिक्चर में बहुत योगदान दिया है और बहुत अच्छा मनोरंजन के लिए ये छत्तीसगढ़ी मूवी बनाया गया है। तो अच्छा लगा, आप लोगों को कैसे लगेगा ये मूवी, टाकीज में आकर जरूर देखिए। तो चलिए, वीडियो कैसे लगा हमें कमेंट करके जरूर बताइए। वीडियो अच्छा लगा तो लाइक, शेयर, कमेंट जरूर कर दीजिएगा।